तोर कानी हम पाले बे। मोर प्राणनाथ, मोर बोहले म खा के है। बहुत बछर यहाँ बैठबे ता। अरे। चल भागो। मया के रेलगाड़ी गोरी संग। श्रम। साधन। अबे, तमीज से बे, विश्राम। सावधान, तरीका से खड़ो। चलो, हाजिरी बोलहू रे। जी सर, जी सर। पच, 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 हराम डाउन रे। Yes sir. का पावर हे आँखी म गोरी के रे, बिना छुए करंट मारे। का पावर हे वाले मन तो दिखे म साधु होथे वो। भले कई बार आगू रहित रही, लेकिन ऑटो वाले मन ना एकदम सिधवा भोला भाला रहिथे पगली। वो देख आते छे। मोर बहिनी ह सिधवा नहीं है। वो दे, वो दे आते। चलिए ना। चलिए ना। चलिए। चलिए। अरे, इमन कहाँ ले बैठ गए का? अरे उतरा, अरे ऑटो ले उतरा। अरे, अरे, इन लोग तो साथ अरे, ले, ले। अरे, ये कामा बने हे? ये। हाँ, कामा बने हे? ये। हाँ? ये चाउर पिसान में बने। का सोचव कि ये गुड़ ह कामे बनी? अरे गन्ना बनी हुआ, गन्ना, आय, कुसियार, जे चुचाथो तेला मशीन में बनाथन त गुड़ बनाथन। हाँ, बहुत ज्यादा कहाथस रे भाई, अब का के? भैंसा के, के बैला के? ये सुन ना भाई। हाँ। कैसे चला तोर धंधा पानी हे यार? का बताऊं, मोर धंधा पानी हे ना। हाँ। धंधा मंदा हो गए हे भाई। धंधा मंदा हो गए? हाँ, तो? त मोरो धंधा ठंडा हो गए हे। ऐसे? हव यार, चलबे नहीं करत हे। बिल्कुल धंधा पानी नहीं चलत हे गा। हव। हव। ये भाई, हाँ। सुन ना। हाँ, बता ना। चल ना।